सर, जो आप मन जो गाना गाए हो, 1 रुपया अंडा वाले, वो कैसे बना रहे हो? मैं गायक नहीं हूँ यार। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज मैं हूँ एपी रजक सर के पास में। बहुत दिन के तमन्ना रही थी मैं सर के पास मिलों। संगवारी हो, वही दे एपी राजा उड़ाने जावत हे। आप मन जानथो ना, मैं टूरा भोको लोलो, इही हरे एपी राजा, ओकर स्कूटी के नंबर प्लेट तो नहीं आहे, ध्यान से देख लो, जात हे ना। थोड़ा पीछे कर गाड़ी। थोड़ा पीछे कर गाड़ी। सामने के। आपके बहुत बड़े बिग फैन है सर। देख सकते हो संगवारी हो, ये हमारे एपी राजा भैया। जेला पहली वीडियो बने ना, तो मैं, हाँ, आपके सॉन्ग ज्यादा डालो। कॉपीराइट नहीं आए ना? अपने आदमी के देख ले। रुक ना, रुक, रुक। घंटी, आज नहीं तो कल तू हो जाएगी आंटी। बोलो टन टन टन। मुर्गा काला मुर्गा, मुर्गा ही मुर्गा, मुर्गा के लड़ाई हो गए, दुर्रा ही दुर्रा। बोलो टन टन टन। आजा रे टूरी रसगुल्ला खिलाऊं, मोर भुइयां के बोली मैं तोला सिखाऊं। कॉलेज में पढ़थस तो करथस पढ़ाई नहीं, जाके बात तोर दाई ला बताऊं। अब्बड़ सताहूं, कभू नहीं मनाहूं, मोर सारी गलत जानता मैं डीजे बजाऊं। बस्तर के टीला बस्तरिया है, सोए झन चेक बोला टूरी, सब ला निपटाहूं। कोन रे, कोन रे, पारा मोहल्ला, कोन रे? कोन रे, कोन रे? नहीं, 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 सर, सर, सर। दे दो। एपी राजा भैया कार ए दे, ए दे, देखना, देखना, एकर कार में हाथ लोगो लगा है, ले ना, कुछ बोल ना। बस एपी राजा बस्तरिया, अउ का किथे इन the AP राजा भैया घर, बच्चे लोग जा रहे हैं, देख सकते हो। बाबू, पीछे देखिए ना थोड़ा। मोर साथ बने रहो आप मन, मैं दिखाऊंगा। बता ना, बता ना, कुछ बोलना जी। तो संगवारी, मैं बता जेला नाना में सुनत रहे एपी राजा सर के रैप सॉन्ग, ओकर घर में आए ना, तो बहुत सौभाग्य के बात। तो लाइन में बने रहो। कांदा ला धर। एमन सब बिग फैन एपी भैया के, खास करके सबसे ज्यादा बिग फैन। बड़े फैन। सेल्फी लेवात हे। कोन ए, नहीं जानो, नहीं जानो कहात रहिस हे ते। नहीं, वो दरी बात है ना। जब ये क्या होता है, एपी राजा। ओमी भाई, कैसे लगत हे एपी भैया से मिलके? I have no words to show. भैया, आप मन ला का लगत हे एपी भैया सन मिलके? मजा आ गया। बस्तरिया स्वैग आवे सर। कहाँ रुक करे? हम ना? नदिया। वो नहीं है। क्या हुआ, हम लोग जब दुर्ग में रहते थे, एक है ना वो आई, ये बेचने वाली, वो बोलती है, क्या वो सूखी मच्छी को क्या? सुस्की। सुस्की। वो रोज बोला, देख दी, मैं उसको रोक दी। मैं बोली, ठीक है ना, तो लाई करके, तो वो लाई मुझे, टुकड़ी खोली। मैं बोली, उठा, उठा, ले जा, ले जा। तो बोलती है, पहले तो बुलाती है, बाद में लेती भी नहीं। मैं बोली, नहीं, वो, ऐसे मत हो, मैं नहीं समझी हूँ इसलिए। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज मैं हूँ एपी रजक सर के पास में। बहुत दिन के तमन्ना रही थी मैं सर के पास मिलों। अब जब से मैंने पहली गाना सुने रहे ओकर मन के रैप सॉन्ग ला, तो फिर एकदम दीवाना हो गए। तो आज मुलाकात के सौभाग्य मिले, तो एपी रजक सर पास आया हूँ और ओकर कुछ गाना के बारे में बात करना चाहता हूँ। सर पास दिखाओ, माइक तो नहीं, लेकिन माइक है। सर, जो आप मन जो गाना गाए हो, 1 रुपया अंडा वाले, वो कैसे बना रहे हो? मैं गायक नहीं हूँ यार। अरे किसान, किसान से, अरे किसान, किसान, वो दिलीप राय। दिलीप राय सर, सॉरी सर। वो अरे। दिलीप राय। अरे तुम मन नहीं जानो यार, बोला भागीरथी यार। हरामी हो। तो एक लाइन हमन सर एपी राजा के वॉइस से सुनना चाहता हूँ। वन, टू, थ्री। पियों नी दारू कभू मैं टूरा भोको लोलो, करथों मैं बूता दिन रात टूरा भोको लोलो, चाहों मैं चाहों तोला चाहे मोला रोका बोलो, खिलाहूं बर्फ गोला मैं टूरा भोको लोलो, धान के कटोरा आज एपी राजा, चलही नहीं इहाँ तोर यूरिया, टूरी ए पगली ओ अंतागढ़ के, महूं ह जगदलपुरिया। असली एपी राजा ये डांस। बेटा, ए, इसको नीचे बिछाओ। इधर आओ। कुर्सी हटाओ सर। मम्मी नाश्ता बना है एपी भैया के, मस्त लगत भजिया, खाना भजिया। बिल्कुल, एकदम टेस्टी मम्मी। चलो अब मम्मी ऐसे जैसे बनाई है, आप लोग अब ऐसे बोलोगे ना, ऐसे बोलोगे नहीं कि नहीं मम्मी टेस्टी नहीं बनाई। सच्ची में। दुनिया में मम्मी का हाथ का बना खाना पूछो मत, बेस्ट ही है। मैं मम्मी कल पूछा कैसे बाहर करें पार्टी, घर ही खाएंगे, वो भी बोला नहीं, घर ही खाएंगे। फिर से कहा। चलो भाई। हाँ। तो भाई के लिए ला, गिफ्ट ला, गिफ्ट ला। नहीं तो पर्सनली भी ना घर वाला मन ले ये लगत हे कि गंगाधर ही शक्तिमान हे ना, तो हमन बाकी मन नहीं जाने। अरे, तेरा भाई उसने गंगाधर आराम से, आराम से। अंकल मिले कि नहीं मिले? ले दे, डाल। नहीं, पापा दुकान में थे। डाल दे पूरा। तो एला खाओ, मैं भाग। एती देखो मी, अच्छा लगत खवात दा? अच्छा लग रहा है सर आपको? अमलेश खा नहीं सकत खाना ला। पटेकला खात ओकर संग संग में ऋतिक भाई खाए लगत हे। अभी तो बीच में हाँ, एपी भी अभी खा नहीं सकत होगी। देखो ना, सब साथ में बैठे थे, साथ में खाना चाहिए, है ना? हाँ, सही बात है। वही तो। दाल लाओ, दाल। रानी, दाल दे तो। 10 चम्मच एपी भाई और 1 चम्मच नहीं, नहीं, वैसे नहीं होगा। ऐसा नहीं होगा। बराबर, बराबर। एक तो है ना, मेरे बोलने से मैं बोली, "चलो ना, भाई का साथ दे", वो आके इधर बैठा। और फिर ऐसे करोगे तो कैसे काम चलेगा? फिर मैं नाराज हो, सोचूंगी कि ना, आगे से अमलेश आएगा, अमलेश को कभी ऐसे नहीं बोलूंगी, ऐसे के साथ में। आज खाएगा भी वो। आज खाई, आज खाई, आज खाई, आज खाई पड़ी। इज्जत का सवाल है भाई। इज्जत का सवाल है, हमने भैया देख लिया। चलो, हो जाए। कौन ज्यादा चम्मच खाई? छाती जात ले खाबे। कौन ज्यादा चम्मच खाई? छाती जात ले खाबे। ना, फिर हाथ में चम्मच दूंगा तो फिर वो कर दोगे। ये तो आधा। ऐसा नहीं है, आधा आधा नहीं भाई। आधा आधा नहीं भाई, पूरा पूरा खाओ। एपी भैया, ए साइड ले देखबे, खिलात खिलात। एती एपी भैया, बाऊ। हाँ। एती ले देखो ना, खिलात खिलात। एपी क्या करता है, खिलाता है अमलेश को और मुंह अपना खोलता है। चल, बाऊ देख ना यार, खिलात वाला एक आध फोटो, हाँ, चल देख तो। वर वधु एक दूसरे को भोजन कराएंगे। तो देख सकते हो, भानु प्रतापपुर में एपी भैया साथ रील बनाए बर के आहे दुर्गावती चौक में। रुपेन भैया देख सकते हो, दे हमर भानु प्रतापपुर लिखा है खाना के सामने वाला मन। हाँ, लाइट ह थोड़ा प्रॉब्लम है। अबे मन गाना के हे करत हे। हाँ, हमर डायरेक्टर सर कुछ बतात हे। ये है छोटे एपी राजा और ये बड़े एपी राजा भैया। ये डुप्लीकेट ओरिजिनल कर लो, डुप्लीकेट ओरिजिनल। हाँ, डायरेक्टर सर। एपी राजा।